बुझे पारबनी बो पिलार अधिकार नहीं कि मु कहले से कौन बुझी पारुचे मु कौन बुझ मु कहले कौन बुझी पारुची तू बा बो पिला आइचु घर बड़ लोक तू तो मामू को तू बुझे पारबनी हाँ तू कथा है तू टिके बुझ रागरे जाई हांडी मारुची या टिके अनौन वीडियो कहीं बनैबी लाइट कोड जलुचे लाइट कोड जलुचे No, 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 no.